जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 से छत्तीसगढ़ के आवाज मा। तो चला आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। मानसून के जात ही खनिज माफिया सक्रिय हो गए हे। लगातार अवैध उत्खनन कर शासन ला लाखों रुपया के नुकसान पहुंचाए जावत हे। दरअसल, बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र ले अवैध उत्खनन के मामला आघू आए हे, जेमा एक माफिया दिन दहाड़े शासकीय जमीन ले अवैध मुरुम के उत्खनन कर प्रकृति ला भारी नुकसान पहुंचावत हे। राजस्व के भारी नुकसान पहुंचाए के बाद घलो मस्तूरी तहसीलदार कति ले कोई कार्यवाही नइ करे जावत हे। अइसे लगत हे के तहसीलदार के पूरा संरक्षण ये माफिया मन ल मिलत हे। अवैध उत्खनन के मामला मस्तूरी क्षेत्र के ग्राम पताईडीह के हे, जिहां एक माफिया कति ले शासकीय भूमि ल खनन कर मुरुम ल बेचे जावत हे। एकर जानकारी के बाद घलो ये माफिया मन ऊपर न तो राजस्व के अधिकारी कार्यवाही कर पावत हे अउ न ही खनिज के अधिकारी। यही कारण हे के ये माफिया मन के हौसला बुलंद हे अउ लगातार हर साल अवैध उत्खनन कर राजस्व ल करोड़ों रुपया के नुकसान पहुंचावत हे। अवैध उत्खनन का कोई भी मामला ज्ञात होने पे, जानकारी आने पे तत्काल भू राजस्व संहिता और जो भी विधिक प्रावधान है, प्रावधान के अनुरूप तत्काल कार्यवाही की जाएगी। जो भी विधिक कार्यवाही है, वो नियमानुसार की जाएगी।